से भाई 5 से 6 किलोमीटर लगभग दूरी तय करे के बाद हमन पहुंच गए हन भाई जोंक नदी के पास। अउ ये देख सकत हो भाई कि हमर संगवारी मन सब्जी वब्जी ले डरे हे। ये दे, त यहीं पास भाई हमन नहाबो अउ खाना पीना यहीं पे पास बनाबो, काबर चूल्हा के सुविधा यहीं पास हे। तो वैसे ये जगह भाई नहाए बर अउ खाना पीना बनाए बर बेस्ट स्पॉट हे। और दो जगह है भाई, यहाँ सब लाए, खाना पीना पका के हम लोग तैयारी करत हैं। आगी बारत हे। हमन वही चूल्हा चिपचाय चालू कर दे हैं। पर्सनल भैया ओकरे लिए खाना बनाए के एक झन बंदा पकड़ के लाहन। हमर मजनू वहां लगे हुए कॉल पर भाई। एक झन मजनू वाहद वाहद कुंटम जाके वो देखत हो, अलग ही मूड में हो तो। मेरे प्यार करती है कि नहीं करती है? वो वही बोल रहा है, guys। हर एक ग्रुप में ऐसा बंदा जरूर होता है, एक मजनू, आप भी ग्रुप में होगा। ऐसे ग्रुप में हर एक काम टोकता रहता है मजनू की तरह। देखो, काम के जगह पर उधर भाग गया, बात करते हो, साला मजनू काम टोकता है और हम लोग इधर काम कर रहे हैं। देखो गाइस। संगवारी हो, ये दे पानी लाए बर, अउ अत्ता बड़ बाल्टी हे, काबर कि हमला टेंशन नहीं है भाई, कि हमारा भी कमांडो मैन है, ये दे लाए के किसे रे। कर रहते हमला कुछ के टेंशन नहीं है, पूरा भी देखबे कैसे लाही, अपन आर्मी के जो ट्रेनिंग है सब ला बताही हमला यहाँ। खाना वाना वहाँ कैसे बनाया जाथे, कैसे कैसे वहाँ रहे जाथे सब ला, लेकिन थोथवा है रोगहा का तर के एक नंबर के, देख सकता है जो थिएटर में। लंबा बने, लंबा, लंबा बने ना। थोड़े चौकी वाला काम करे पड़त हमन ला। ललित के बाल्टी संग में आना चाहिए ना। आज समझ आवत हे कि महिला मन के का काम हे। और फ्यूचर वाइफ कैसने बोल रही है। देख सकथव, हमर वहाँ तिहाँ तक लेगना भी, हमन खाना वाना बनात हन, तिहाँ तक मोय मोय करत जावत हे मोर संजू संगवारी। देख सकथव। मानी पिए चंदा तोर चंदैनी मुँह लुकाए, गोरी सुरुज के छाती जर जाए। मारी रंग रेली जब तिरछी नजर, घटा सावन पियासे मर जाए। दियना कस बरे तोर, दियना कस बरे तोर। जी हाँ दोस्तों, कैमरामैन संजू के साथ और रिपोर्टर ललित कुमार जोशी और हमारे दोस्त सुंदर विजय कुमार के साथ हम लोग तीनों लकड़ी खोजने के लिए आए, आग जलाने के लिए। चलो। मैं तो जाथों जंगल जंगल लकड़ी खोजे ला, दोना धरे आबे टूरी झोर झोंके ला। मैं तो जाथों जंगल जंगल। जी हाँ दोस्तों, हमारे छुछुंदर विजय ने उस जगह को चेंज कर कर यहाँ झींकी खोज ली है आगी जलाने के लिए। फुल अभी इसको लेकर हम आगी बारने के लिए जाएंगे। चलो दोस्तों। मोला जगह चेंज करे लगिस भैया, ओती मोला थरथरा गे हन यार, भूख के मारे पोटा छिजिल पोलोल करत, त जल्दी जल्दी लकड़ी नहीं गई, बीच जगह लकड़ी नहीं गई। चलो, कुछ खिला ले ललित वाला, हाँ, घुमा के वाला। लकड़ी खोजे ला, दोना धरे आबे टूरी झोर झोंके ला। मैं तो जाथों। चल, चल, देखो, ओला मैं बाई काबर लाहूं, रांधी गढ़ी। ए डौकी ऐसी ते नहीं होय ना वो। अब दूर के नहीं आवा। ये चल सकते कहीं ना, ये सारे चल, अब यही बक बक करबो। खा ले वो गुपचुप मजेदार, आना वो गुपचुप रसदार। खा ले वो गुपचुप मजेदार, ले ले वो गुपचुप रसदार। मैं जोंक नदी में भाई जो हाथी और रथ ह पथरा बने हे, ओकर पीछे एक लोक कथा, एक छोटे से कहानी है, जेला मैं आप मन के बीच प्रस्तुत करत हूँ। त कहानी वहाँ से शुरू होथे भाई, जब गुरु घासीदास बाबा जी सतनाम संदेश के प्रचार प्रसार करत रहिस हे, और वो समय भाई समाज में काफी ज्यादा जात पात, ऊंच नीच के भेदभाव चलत रहिस हे। त भाई गुरु घासीदास बाबा हा अउ अपन अपन अनुयायी, मतलब उनके मानने वाले, ओकर पथ पर चलने वाले के साथ भाई जोंक नदी के पास पहुंचे रहिस हे। अउ जोंक नदी के ओ पार भाई महाराजा अउ पाखंडी अमीर आदमी मन ह भाई रथ में सवार रहिस हे। त ओ मन ह भाई बाबा जी के अपमान करिस, साथ साथ भाई ओकर अनुयायी मन के भी अपमान करिस। तब बाबा जी घासीदास बोलिस कि भाई, यही सच बोलो अउ सतनाम ला मानो। तभी से भाई वो शराप दे दिस भाई ओला कि जो सच नहीं बोलता वो भाई पत्थर बन जाए सके। तब वही समय से भाई हाथी अउ रथ पत्थर बन गए हैं। तो इससे हमन ला ये सीख मिलथे कि भाई अहंकार के हमेशा नाश होथे और सत्य और भक्ति के सामने झूठ ह कभू टिक नहीं सके। आए के बाद भाई हमन पहुंच गए भाई जोंक नदी में, और जोंक नदी में पहुंचे के बाद भाई आप मन ला जो रथ और हाथी ह पत्थर में पलटे, ओला आप मन ला दिखावत हूँ। त संगवारी, हमन आ गे हन हाथी पथरा करा, जोला बोलथे कि भगवान, मतलब बाबा जी ह बोले रहिस अन्याय अन्याय वाला जो कहानी बताइस मोर संगवारी संजू ह, तेकर पास आ गे हन। आप मन ला देखाथन हाथी पथरा के हरे ओकर पीछे भाग, अउ मैं अभी फुल गड्ढा में बूड़ गे हूँ संगवारी, त आवाज ह थोड़ा हे होही, कैमरा थोड़ा हालही, त बुरा मत मानहू संगवारी हो। हाँ, थोड़ा उथली में आ गया, आप मन ला पूरा एकर नजारा दिखा सकथव, देख सकथव, पूरा पत्थर में तब्दील हो गए हाथी ह। देख सकथव, पूरा नजदीक से दिखाऊं आप मन ला। अरे यार, आना, आना, थोड़ा ऐसे। सांप हे रे दादा यहाँ पास। आई? एदे सेंध में गिस तैसे लगिस। देख सकथव संगवारी, ये हरे पूरा हाथी, ये रथ रहिसे। चला। ओ हाथी हरे, ये हरे रथ, पीछे भाग ह रथ के। अरे देख सकथव, ओ हाथी हरे, ओहा पूरा हाथी का दिखत पथरा जो। देख सकथव, ये हरे संगवारी हाथी, ये दे पूरा हाथी पथरा हरे ह। ये हरे रथ, जेमा हमन चघे हन, जे टूटका टूटका हो गए भाई अभी, मतलब ये देखो, ये हरे हाथी के पूरा पीछे भाग। नदिया के पानी हा जइसे मिल जाथे सागर मा, मोर मया हा तोर बर गोरी बाढ़त हे अंतस मा। मोर जिनगी के तैं हा ठिकाना, मोर जिए के तैं हा बहाना, तोर तिरछी नजर के काहे असर, तोर तिरछी नजर के काहे असर, मोला कर डारे अपन बस मा। मजा आवत हे रे इहाँ। भाई। चलो। चल भी चल एक भाई के। आही ऐसे एक दिन आही, आही ऐसे एक दिन आही, सतनाम के झंडा घरो घर लहराही। मस्ती करे के बाद भाई हमन खाना खाए बर बैठत हन सब झन। ये दे, अउ खाना पीना भाई पूरा जवाबदारी अमन के रहिस, अमन ह बनाए हे दे साग सब्जी भात ला। अउ हे नबे मोरम रे। दान। अउ सबसे ज्यादा भाई मंदिर बना बना के दे ललित खावत हे, देखत हो ये दे तान के। दूसरा नंबर में ये दे धन्नू हे। जुग जुग ले बने रहय जी तोर मोर दोस्तदारी। हाँ हाँ, जुग जुग ले बने रहय जी तोर मोर दोस्तदारी। हे मोर संगवारी, झन छूटय हमर यारी। हे मोर संगवारी,